मुख्यमंत्री भूपेश बघेल एटीसी टावर पहुंचिन। टावर म तकनीकी उपकरण मन के करिन निरीक्षण अउ एटीसी टावर से एयरपोर्ट के व्यू देखिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह एटीसी टावर म इहां उपस्थित सेफ्टी मैनेजर से एयरपोर्ट के संबंध म जानकारी लीन, त ओमन ह बताइन कि इहां तीन एटीआर 72 जहाज एक साथ खड़े हो सकत हे। इहां कोनो भी आपात स्थिति बर आइसोलेशन बे भी बनाए गे हे। टावर अत्याधुनिक नवा तकनीक मन से लैस हे। ओखर द्वारा एयरपोर्ट के लैंडिंग, टेक ऑफ अउ पार्किंग म मदद मिलही। अभी तो जो 374 एकड़ जो जमीन है, उसी में बनाया गया है। अब बड़े प्लेन उतारने के लिए कुछ लंबाई की आवश्यकता पड़ेगी, तो उसके लिए भी कार्य योजना बनाने के निर्देश मैंने अधिकारियों को दे दिया है। और दूसरी बात, 3 दिन बाद डीजीसीए के अधिकारी आने वाले हैं, ऐसी जानकारी मिली है। निरीक्षण करेंगे और निरीक्षण करने के बाद हम लाइसेंस के आवेदन लगाएंगे और 25 दिन के भीतर में फिर वो स्वीकृति मिल जाती है और मैं तब ये एयरपोर्ट है, बड़े प्लेन के उतरने आने जाने के लिए तैयार रहेगा। मौसम विभाग द्वारा प्राप्त जानकारी ला भी इहां से पायलट तक पहुंचाए जा सकही। चार लोगन मन के बैठे के व्यवस्था वाला ये टावर के ऊंचाई 9 मीटर हावय। इहां से 360 डिग्री म निगरानी करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।